कमाई वच जवानीमा। हा। नाम वच जवानीमा। हा। कार्य वच जवानीमा। हा। बुढापण काई वेनी रे? काई वेनी काई। हिरामनजी आडे ए भजने बद्दल 11 रुपयाचा धन्यवाद, धन्यवाद। हा। वावडी बरसाते माई घर वलित करला। हा। मे महिने माई सुका जावछ। सुका जावछ। ही जवानी थोडा दिनेर मळी छ। हा। आणि बुढापो लागलो छ। खरवाच। बुढापण जर सुकेती खायेर विये। हा। तमेन के जाऊं जो पिसा को कमो मन रगाड़ जा। अब तमार हाते सताच, तम बोडी कोनी देरी, अन बोडी कन काई किली चलेगी, तमार बापेन देनी। हा, वैसा जरा गो गाता काणो। हा। ये तो नी के जाऊं जो, असा बेटी लीजो, मार दाखल मत लीजो। वो बड़ाई बड़ाई माई 10 एकर वावर से चालू नामी कर दिनो। अब मोदी पिसा वो खावे छे। तमेन जरा तमेन सुख भोगले लिए तो तमार नामे वावरा छे चालू नामी मत कर दो रे भिया। पण मजा तो पोसे नी, पण मोदी तरी पोसरो छे। हा। अब खरी खरी वात चालू है। बराबर छे नी। माता बड़ो ब्याह कमायो, पोकत चले गे, तीन बोडी, तीन बेटा, बापू, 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 हा, वो छोरा बापू का तो बोडी बापू करता ही। हा, नी। ई कया पता बापू। हा, नी। मोट बोडी वाला, बापू चाय पीते बापू। मग तो भरत दे, बाबा, समझी आओ, काई बात। हा। मार बुडवे लोक याडी किम दे बाबा, टीका लागा। मग टीका? काय लागो? बापू तोंड केली तुला। मग? मग हे वडील, हे। मार समधी पामा आवो, अन मार बोडी मार खटेन केली। याडी? काय राजू मला? कमी कळतो तुझे काय? याडी? बस, बस, मग मार खटले को। बाई, तो धनी कतरा मोठो। गुण बोलून तुला का? तार छोरी तो याडी कछ, तार बोडी याडी कछ, हा। तार छोरा याडी कछ, तो तार धनी पुढचे नको। हा, वडारी के काय छोटं ते काम आहे। हा, वो छेनी वो, आपण बीमारी धरून घेऊन कोण काय करता नाही आपण? हा। जेम तू मास्क नाही तो अलगच किती बाप। हा, 7 लाख वाला ऐकले, परत झल्ले की। परत झल्ले की। हा। जवानी नाही। हा। लोक तातो वळे किवडा लाय। बराबर। ई 22 दिनेर बाद चली आली। करवा। 22 दिन किवडा कसे बियर। निरा वातर ले जा। आई तो आई, अन रवा लड्डू लावी। हा। अब एक दात छेनी, वो लड्डू काई घणी फोडून खाऊ काई। हा, बराबर। पोटून धोको मत, जीवतीन धोकला। बराबर। चुलेमा भोग लगायती चुलो खायनी। खालगेन खराब रे। वर बात काय मत करो। हा। तरी अनिल महाराज खालगडे सर, ये भजनेबद्दल 31 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। परमेश्वर पवार, ये समजुदा 20 रुपया। बंशीराम राठोड, ये समजू 10 रुपया। डबरा फवारणी काही जमेनी। बदल वावर कुठे गेलो ना? मार सगळे हात तिन्ही ग्रामीण बनायो। पण वावरे मान मन कुठं? म्हणजे पाणी गेलं, भाता घालून झालं, सत्यानाश होता। बापे सांगला समजी काय रे? हा, हा। डबरा फवारणी काही जमेनी, आगे करून घ्या। हा, हा, हा। वय गेलं पण वेळ लागेनी। हा। किती लोक बरोबर गुंडा पकडा छ। किती नामं बाबा मुलगा छ। वय गेलं पण वेळ लागेनी, बाजूला सत्यानाश। हा, हा। वाया म्हणजे लोकांचा आरोग्य। माटी आळस विये तो बाई तरी बहादुर चाये। बाई आळस विये तो माटी तरी बहादुर चाये। जना तमार औलाद सुखी सुखी खाये, हा। आणि पुण्यतिथी वेळे भिया। वा, वा। कामचोर दोन्ही वेगळे। हा, हा। गोरी देता। गंगाबाई रामेश्वर राठोड, ये दोई बाई सामुती 21 21 रुपया, धन्यवाद। रीता बोडी छ। रीता बोडी छ। आणि छोरी। हा, हा। छोरी छ। हा, हा, मग देख ली तो नी जरा। तो नको लागे डगर खाणी जा। जेती भोकणे भोकणू केती भाई नी। आंधळी मा मागे चले जाऊ लागत। तू ये संसारेरे माई। हा। बोडी सामुती 20 रुपया आणि बेटी सामुती 20 रुपया। जमा हिशोबी काय? ते लागे बिचारे। लक्ष्मण पवार। लक्ष्मण पवार यांच्या सामुती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद सर। मिस मत करू रे भावा, मग बुडो म्हणजे आम्हाला पटकन काही गोष्टी करू सर। हा। मग अंदाजेची भाषा खबर की लाग जाय। शाळा शिको आणि शिकाव। नाही शाळा धोरण सर। हा। हा। खेती कोनी पाक देत भायारी चले ग। ए खेती कोनी पाक देत भायारी ले ग। कधी मेली आरे वेळा, ए वो बंधुरो बाळा रे। कधी मेली आरे वेळा, अरे हो बंधुरो। ये हमारे जुने भजनेम रहे। हा। इजारदार, इजारदारी नष्ट वे जाय। हा। खुटी लुगना, खुटी मरे जाय। हा। मार गोरमाटी केसरा में मोर जाय। हा। एक दन विये, हा। जमीन, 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 जमीन वे जाय। हा। 1.5 फुटीची जमीन मळे कोनी। हा। अन एक दन वो जमीन वायवाळो कोई छेई मत। खरंच। 86 वेगे। हा। कोई बाई चाले नी, मनक्या चाले नी। हा। ते वायगंडा लोक वेगे। हा। फटफटी बेसन बुरलान, बुरलान चालले छे। वा, वा। हवा डोकरी, डोकरी इतरी टाईट दिखाव छे। हा। अन वो 15-20 वर्षेरी पोमचा सपाटन खो, कामे जो, हा, चिरणी वेगी घर मचलो। हात वर घालावं लागत छे। खरी वात छे। हा। हवा मार्याडी ना सात छोरी, चार छोरा, तरी बाई लटे लट। हा। हा, सासून दाब, ससरेन दाब। हा। आपलं जर दाबलो, फाबलो, बाप दाबे। काय छे सा? हा। मन बाल बच्चा हुए तो हुए, दवाखाने में कहीं कोनी गेली साहेब। खरं वात। हा, मुळा तोडे की वतन मन जळणा ठीक छे। हा। माता तो उकड्या फाडले रे। हा। जंगले हो करता है। हा। काही काही बाई तो घटी पिसे कसं, छचार हालनी रो। हा, हा। जना छटी मोटी, अब आय ती वेगळी करता नाही छे। अब हेड बसन बाटी कोण रे, हू बाटी, बाटी फक्त नाही। बाटी से खराय नी, कसे भोग, मस्त ते बाई केला तो खराय नी। हा। डोकरी केला तो दाळ बाटी, ताकद नाही फक्त या। ठीक करो, त्या सरळ करो। डोकरी दाळ कसे, झाकेली कोण? हा, मग जोरदार के कुठून सरक काही येतो, सरक के जमिनी नी। हा। वर नजर फरी ने फरी पाणी ठेवावं छे। हा। मग चूर चूरन खाऊ छू। हा। पण डोकरी की याडी, अतरा चरको कू खावो। अमन मालूम नी याडी पाणी घाला खावो जाओ। हा। खारो ई के जनी, चरको ई के जनी। हा। चरको को तो सरको के जाते। हा। हा। काही काही बाई तो बाल बच्चा पेटे में हानू घटी हालत नी। हा। काही जमानो भरा, 90 वरस, 110 वरस, आणि 35 वर्षेरी बाई म्हणजे रोडे विचार। परबाती पकोडे फाटत जात होती। कामेन जावो नी, हा। हिला पळी जाय नी। हा। हा, ही वात छे। काही काही बाई बाल बच्चा अटक जाव तो हम काही का, ले जाओ गाडी मारो, बळद गाडी पकडो। नाके बळद लिया, कर बळद गाडी लिया, 10 पाम खारो। बाई कडबा नागरा, धबा बळा, भात आली बा। 1 किलोमीटर वचकळ नाही गाडी। हा। वचकळ, वचकळ, मग दडपा पण। अरे साहेब। 25 साले में एक बाई म्हणजे सोड घर वेरो कोनी। वेरो कोनी, वेरो कोनी। दवाखाने पैसे वाळो छे नी। सकळ पेट फोडा लागी। बराबर। तकलीफ पत्ते में नहीं। हा। वो डॉक्टर भी कुसे में केला बंदो सत्यानाश वेजा। हा। 6-4 वेळ सुई देई। हा, हा। 9 वेळी आयडिया देणार कसं? बरोबर। पण बाई म्हणते, काय असं मुलं फाडत आणि माटी नाही द्या कसं? हा। पण माटी कस बापरे, नटकन लागली। हा। आपला कोणी, साहेब, कसंही करा। हा। 25 नाही, 27 घ्या। हा। ऑपरेशन करा। बरोबर। मेहनत करो। हा। बावडी असली आहे। हा। चुलन बाटी खाली जाओ, लगाड मत खाओ। वा, वा। चार जण बचेली तो बचो। हा। ऋषी मत करो बेटा। मारो छोरा एक मास्टर छे, वो मास्टरनी ले आए छे। हा। वो छक्या वाया नारे छे, मास्टरनी मोहन कुजू, कमीत कमी तू भली काई भी पेरा, तार घरे फुल पैंट पेरा, महिना पेरा। हा। मा वजन तो साडी पेरा रे। हा, नी। आवडी घेरी काढ में मार पड़ी, वो कुर्तो छगा, गबाई छगा, हमको तू जो बता तारो पता ना। यूट्यूब चालू तो।